सप्तर्षय सप्तधाम प्रियाणि सप्तर्षय सप्तधात्मायन्ति सप्तहोत्रानि विद्वान् सप्तयो मीरामृतस्वामिते वीरं महाविष्णुधुरन्तं सर्वतोमुखं श्रीमद्भीषणं भद्रं मृत्युमृत्युर्माम्यहम् ॐ स्वाहा ॐ ह्रीं हं रुद्रं वीरं महाविष्णुधुरन्तं सर्वतोमुखं श्रीमद्भीषणं भद्रं मृत्युमृत्युर्माम्यहम् ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं हं रुद्रं वीरं महाविष्णुधुरन्तं सर्वतोमुखं श्रीमद्भीषणं भद्रं मृत्युमृत्युर्माम्यहम् ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं हं रुद्रं वीरं महाविष्णुधुरन्तं सर्वतोमुखं श्रीमद्भीषणं भद्रं मृत्युमृत्युर्माम्यहम् ह्रीं ॐ स्वाहा सर्वं श्री महात्मनमस्तु।